अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेदसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्तते विष्णुवे जिष्णुवे चङ्गिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायाचितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिते श्रीनिधे अच्युतानन्द हे माधवा तोक्षज द्वारका नायक द्रौपदी रक्षक राक्षस शोभित सीतया शोभितो दण्डकारण्यपूपन्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरै सेवितो अगस्त्यतं पूजितो राघव पातु मां तेनुकारिष्टकानिष्टकृत्पक्षिणां केशिहा कंसः वंशिकावादकः पूतना गोपकः सूरजाकेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युदुद्योतवत् प्रस्फुरत् वाससं प्रावरुडं बोधवत् प्रोल्लसत् विग्रहं वन्यया मालया शोभितोरोस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्जितै कुन्दलै राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं कण्डडे हारकेयूरकं कङ्गणप्रोज्ज्वलं किङ्गिणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतायाष्टकं यप्पडेतिष्ठतं प्रेमतः प्रत्यहं पूरुषसस्पृहं व्रततः सुन्दरं वेद्य विश्वम्भरं तस्य वश्यो